जोहार संगवारी हो, त अभी सुबह के हो गए हे 8। अउ अम्मा पापा जाथे मंदिर, आज पापा के बर्थडे हे त एदे मन हो गए हे तैयार। तहू जाबे चिंटू? चिंटू नहीं होहे तैयार त चिंटू नहीं जाए। लाइट गोल हो गए, बहुत गर्म हे, बाहर निकल। एदे बाबू, हाँ, बाबू। हैप्पी बर्थडे बाबू कह दे। बाबू। एदे अम्मा। श्वेता। तो श्वेता। बुआ नहीं बेटा, नानी। अमन। हाँ, हाँ, सुरता कर, दीदी। दीदी। हाँ। भुला जाथे बेचारा, है ना? चिंटू, चिंटू, मैं कौन हूँ चिंटू? अभी चल दे पापा अउ अम्मा मंदिर, अउ मैं बनात हव खाना, अउ चढ़ा दिए हव दाल। दाल में डाले हव खेड़हा अउ हल्का से नमक अउ हल्का से मिर्ची। ओकर बाद फिर जब ये पक जाही त मैं एला उतार के फिर छौंका लगाहूँ, त आप मन ला ओकर वीडियो देखाहूँ। तो तुमन के कटप्पा मामा का करत हे अभी? कुछु नहीं, ठलहा सोए रहे हो। मतलब मोबाइल में कुछ देखत रहे। अब कामे का हे अभी। फिर अभी ये दे नहाहूँ जाके, खाना बन जही, ओखर बाद संगवारी हो। त अम्मा बाबू मन ह मंदिर गे हे, आज बाबू के बर्थडे हे त उमन ह दोनों झन मंदिर गे हे दर्शन करे बर भगवान के। ठीक है संगवारी हो। त मैं दोनों साइड चढ़ा दिए हव चावल एक साइड अउ एक साइड दाल, अउ ओखर बाद कुंदरू के भुंजिया बनाए हन अउ नाश्ता में भी। त अभी सोचत हन आलू के भुंजिया बनाबो करके। त फिर आप मन से मिलत हव थोड़ा देर के बाद, है ना? हाँ। त एदे संगवारी हो, खेड़हा अउ दाल मोर बन गे हे दे, अउ चावल भी मैं बना लिए हव। अउ अभी तक अम्मा पापा मन अभी नहीं आए हवे। त एदे मोर भात ह बन गे हे, एदे। अउ एती बर खेड़हा दाल भी बन गे हे। तब मैं जात हव, बर्तन हे चाय नाश्ता के, अउ खाना दाल वाल बनाए हे तेखर, तेन बर्तन मन ला भी साफ कर लेथव एदे। त आप मन से मैं मिलहूँ फिर खाना खाए के टाइम, नहा वहा के बर्तन वर्तन साफ कर लेबो, ओखर बाद। त ए हरे संगवारी हो दलिया, अउ एखरे बनाबो हमन खीर। त एदे नानू ह कटोरी म नाप नाप के डाल। त एदे दलिया नाप लिए हन। एदे डेचकी म डाल लियन संगवारी हो। नम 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 कर दे। दो, दो, दो। दलिया ल एदे मैं ह धो के ले आए हव अउ पानी करके एदे ला चढ़ा दिए हव। ये दलिया पकही, ओखर बाद फिर एमा दूध वगैरह डालहूँ। एमे हे काजू, किशमिश, बादाम, इलायची, अउ एमा हे खोपरा, नारियल के खोपरा। अब एती बर करत हन पूड़ी बनाए के तैयारी। त कढ़ैया में तेल ला चढ़ा लिए हन। एदे आगी तापे ल बैठ गे हन भाई, अब्बड़ ठंडा लगत हे हमला। त दीदी छाने बर एदे पूड़ी बैठ गे। एदे पहुना आ गे। खुश रही। खुश रही, मस्त रही। एदे, हाँ, सब बढ़िया। तुमन बढ़िया ना? हाँ। त एदे नया दुल्हन आए हे भाई अपन मइके आज। पेपर चलत हे ना इखर। आई देख तो, झारा निकालत निकालत कुकर के ढक्कन ला निकाल। आज इहे हे तोर खाना पीना हे। तेला निकालत रही। रेडी। मिठाई बनात हूँ, पेड़ा। यही खा खा के ना बना, मतलब आगी तापत जाहूँ, है ना? त अउ ज्यादा गर्मी लगही, अभी ठंडा लगत हे ना। त पूड़ी बनाए बर लोई बनात हूँ। बना दे रहिथों लोई ला, ओकर बाद फेर चपकत जाही। छानत जाबो। छानत जाबो कहीं। उतना कम पूरी। अउ बना। ये है तेल। ये बैठे हैं तो कैसे जूम करके दिखा देता। और बड़ ठंडा लगत हे। देखा था पसीना ना। ये ठंडा झुमका। आज मोर कान के सब झन देखत हे। दिखा। नल्ला जीजा लाएगा कल के। हाँ, जीजा लाए कल के। जीजा नहीं लाए रे। संगवारी मन ह कहत रहिस ना, कान के बदल, कान के बदल कहिके, त अउ मेकअप भी करेला, त मैं ह मेकअप भी करवाए रहे हूँ, कान के ला भी चेंज कर। त पुतरी सही दिखत रहे कल। दो मैं जाके घुसबे तो मोला। है ना? हाँ, जरूरी नहीं सब झन ला मोर मेकअप पसंद आइस होही, है ना? त जेन मन ला पसंद आइस होही, जेन ला पसंद आइस होही, तेनो ला बहुत बहुत धन्यवाद। जेन मन तारीफ करे हे, तेन मन ला, जेन मन नहीं करे हे, ओहू मन ला धन्यवाद। काबर के हर झन ला एक ही चीज पसंद आए, ऐसे जरूरी नहीं है, है ना? सबके अपन अपन चॉइस होथे, तो सबके चॉइस अलग अलग होथे। हाथ धोए है? हाँ, हैंड वॉश में धोए हैं। Welcome to Khosla घोसला बेबी। देखा, गरम होके सोए तो। तो हमन चिकन इसलिए नहीं बनाए हन संगवारी हो, काबर कि आज सोमवार है, और सोमवार के हमन नहीं खान, तेखर कारण आज हमन हा, हाँ, घर म नहीं बने, इसे बाहर म चलथे, लेकिन घर म नहीं खान हमन हा। तो आज बाबू के बर्थडे, तो हम ओखर सेती हमन हा खीर पूड़ी बनावत हन। कतका बड़ बड़ कर दे। हम ही कर देते। कौन सी चक्की का आटा है, इतना फूली फूली पूरियां बन रही है? पतंजलि। का कहिथे? हम तो चुन चुन कर गेहूं लाते हैं। एक ठन देख देख के ना दीदी। देसी चक्की से पिसवाते हैं। पूड़ी ह थोड़ा सा अच्छा सेकाय रहिथे ना, तो ज्यादा अच्छा लगथे। कुर्रुम कुर्रुम। कुर्रुम। कोंवर कोंवर गा। एक नंबर तबाही। लाल लाल सेकाय रहिथे तो अच्छा लगथे। कैसे? नहीं, नहीं। ये रहा दे ना, मैं चपा खा। ले लो, ये लो। तब मैं एमा डाल देता हूँ दूध ला। अब एला गोड़ खोल देता हूँ। कितनी करना है भाई? तो ये दे खीर ह हो गे हे। अब एमा मैं डाल दूहूँ शक्कर ला। अब एमा डाल देबो किशमिश, काजू, बादाम। अउ बादाम। अब एला अच्छा से मिक्स कर देबो सबला। अउ थोड़ा से अउ पका लेबो, त फिर लास्ट में डाल देबो खोपरा ला। खोपरा? पूड़ी बन गे हे, अब हमन ह आगी ताप के आ गे हन। अब थोकन नहा लिए हव, पसीना म नहाए हव, है ना? ए देखा, सिंदूर बोहा गे। हाँ, तो अब नहाए के बाद म थोकन, नहाए के बाद म ना थोकन गर्मी लगत हे, आगी के तीर म ठंडा लगत रहिस हे, त आगी तापे ल बैठे रहे हन। अउ नहाए के बाद गर्मी लगत ना, त धुंकत हव। नहीं, नहाए के बाद ठंडा लगत हे, त धुंकत हव। मैं खर सेनापति धुके हव ला। सेनापति। त एमा डाल दूँ मैं हा इलायची। इलायची, एला कुचर लूहूँ, कुचर के अच्छा से फिर डाल दूहूँ। त एदे इलायची ह कुचरा गे, अब एला मैं हा डाल दूहूँ। त मोर खीर ह हो गए हे रेडी, अउ एमा मैं डाल दूँ खोपरा ला। ये दे, अउ गैस ला कर देबो हमन हा बंद। का बर्थडे बेटा? बोलो बर्थडे। पापा का केक। काय चिंटू? भिंडी टमाटर के। का लाली बेटी? ओही आमा। ओही वाला लगा दी। दुकान खोले, पैसा देवा, देवा। नितिका बर। हाँ, दे। लगा, ठीक है। खा दे दीदी, खा दे दीदी। हाँ, ऐसे। नवा नवा डब्बा चिकन पड़ा। देख ले, ऊपर झन गिर है ना, चल। चल पकड़। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।